भानु गुप्ता की ओर से 101 रुपया के पुरस्कार। भैया के बार बार नमस्कार प्रणाम बा। आम जनता के पौलगी नमस्कार प्रणाम बा। जन सेवा केंद्र भानु गुप्ता जन सेवा केंद्र भैया की ओर से 101 रुपया के पुरस्कार बा। भैया के सौ बार नमस्कार प्रणाम बा। लेकिन बात वही जब हारे पिया मोरा कइले रामा हारे न सॉरी गलती अरे छपरा सहरिया ले अरे घूम फिर अइलिए हो माया अरे घूम फिर अइली आए हो माया अरे कतही ना मिले के पुरस्कार हमारे मौसी जो घर मालिक हमारे भाभी जी दे के गई हैं। अच्छा उनकर मौसी हैं। 51 रुपया के पुरस्कार हमारे मौसी की ओर से 100 बार कॉल लगी नमस्कार प्रणाम बा। आम जनता के नमस्कार प्रणाम बा। वो आत्मा हम के जीवन बीच आज ना हवन वो आत्मा के उचित स्थान मिले आए कुछ भी जवानी राज